श्रीविष्णवष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृताक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम् श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा
मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम् श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे
नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति। श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम्। विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति। श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम्। विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं
श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम् श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं
स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं
नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं
परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृताक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृताक्ष्मावरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीविष्णवाष्टकं सम्पूर्णम्। श्रीविष्णवाष्टकम् विष्णुं विशालारूढपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमान् समाद्यं सततं प्रपद्ये
कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीसमहं महान्तम्। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमोख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। क्षीराम्बुरासेरभितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमोच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशं तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नतप्रियं नाम विहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृताक्ष्मावरमीडितोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि। नमोऽस्तु ते नारद पूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये। वैष्णवाष्टकमिदं पुण्यं यः पठेद् भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्री विष्णवाष्टकम संपूर्णम। पूरा वीडियो देखने के लिए धन्यवाद। यदि चैनल में नए हैं तो चैनल को सब्सक्राइब अवश्य करें, साथ ही बेल आइकन प्रेस करें एवं कमेंट बॉक्स में अपनी राय अवश्य दें। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय श्री कृष्ण, जय श्री राधे।